लॉकडाउन रे रास्ताघाट जेतिकी सुनसान हेउछि निशाखोर एवं दुर्बृत्तों प्रादुर्भाव भी सेतिकी बढ़िबारे लागिछि। बलांगीर तुर्केला थाना अंचल कफ सिरप चोरा चालान बेले धरिछि पुलिस। लॉकडाउन रे बलांगीर रे पुणी सक्रिय होइछन्ति कफ सिरप माफिया। कर्नाटक नंबर थिबा गुटे ट्रक को संदेह रे तुर्केला पुलिस स्वतंत्र टीम जांच करिथिला। जांच समय गाड़ी भितरे कफ सिरप थिबा जणा पड़िथिला। एने आज बलांगीर एसपी कार्यालय रे खुलासा करा जायछि। से ट्रक रु 90 पेटी कफ सिरप जबत करा जायछि, जेउथिरे रहिछि 14,400 बोतल कफ सिरप। गाड़ी ड्राइवर अटक रखिछि बलांगीर पुलिस। सेवन पाखर गोटे ट्रक 13,000 टंका और बहु गुड़ाए निशा बटिका सहित विभिन्न निशा सामग्री जबत करिछि पुलिस। दुई जनक मध्यरु जने बाहर राज्यर बोली जणा पड़िछि। तबे ए कफ सिरप चालान राकेट रे आउ किछि व्यक्तिक संपृक्ति रहितबा कहिसंती एसपी। लॉकडाउन रे गाड़ी जांच कड़ाकड़ी करा जाउथबा बेले बिना जांच रे कर्नाटक रो एक गाड़ी किभली बलांगीर जिला भीतर को आसिला से नै कि एबे प्रश्नवाची सृष्टि होइछि। गाड़ी धरा है जो गाड़ी रो सस्पिशियस एक्टिविटी थिला, जो निशा कारबार करूछंती किछि लोकल लोकन के सहित मिसी तांको से रेड हैंडेड धरी छंती और ताको टिके इन्वेस्टिगेट करिला परे जना पड़ी कि विपुल मात्रा रे माने लक्ष लक्ष टंका रे माने कफ सिरप ये जो आनी छंती बाहर स्टेट रु और एठी ताको एज अ ड्रग ओनली बिक्री करी।